नमस्कार दोस्तों, हम लोग मंजर भाग 2 का जो आखिरी कहानी था उसको डिटेल वाइज समझे, माइंड मैप के थ्रू रिवाइज करवा दिया गया। चलिए अब इस वीडियो में इससे संबंधित कुछ सवाल है उसको हम लोग करते हैं। टोटल 18 सवाल है, ज़्यादा टाइम नहीं लगेगा, जो भी 5-7 मिनट यहाँ पे लगेगा। तो हम प्रयास करते हैं वीडियो को अंत तक देखिएगा ताकि आपको एक आइडिया लग जाए कि इस जो कहानी है उससे किस किस तरह के प्रश्न बनाए जा सकते हैं। सबसे पहला कहानी है अंगना कर जो तुलसी है, इकर लेखक कर नाव बतावा। उमेश नंद तिवारी, उदय नारायण तिवारी, अजय किशोर पांडे, प्रफुल्ल कुमार राय। तो रउरे मन के आप कह रही 11 गो कहानी हो गया, तो 11 कर रउरे मन के लेखक और लेखिका कर नाम के याद रखे के। तो हमनी जाना थे कि ई जे कहानी है के सेकर लेखक है के अजय किशोर पांडे। अगला सवाल है अंगना कर तुलसी कहानी में सावित्री कर बियाह केकर से होई रहे? भागीरथ से, जयराम से, जयदत्त से, प्रदीप से। तो केकर से होई रहे? जयराम से। कहानी अंगना कर तुलसी में भागीरथ घरे गोटा घर का से इंजोत रहे? हाइलोजन से इंजोर रहे, गैस मैक्स बत्ती से रहे, लालटेन से रहे और बल्ब से रहे। तो गैस मैक्स बाती से रहे, इकरे से रहे ने, तो गैस मैक्स या बाती से रहे। गैस मैक्स का से रहे, बाती से रहे। तो कंफ्यूजन नहीं होना चाहिए, कंफ्यूजन हुआ रहे तो हम देख लेली। चल कौन दिना कहानी अंगना कर तुलसी कर मुताबिक सौकर ले नवा लुगा किनाला? करम एकादशी में, सरूल में, फगुआ में, जतरा में। तो कौन दिना रहे? करम एकादशी में। कर्मा में सावित्री और भागीरथ के घरे का पकवान बन रहे? ढुसका पुआ, आलू चाप, बारा और गुलगुला। तो का बन रहे? ढुसका पुआ। अंगना कर तुलसी कहानी में के हर सावित्री के डॉक्टर थीन दिखाए आवे कर बात कहलक? सावित्री, भागीरथ, बाबा, बहिन। तो बाबा कहेला कि दिन बिहाने से इकर उबात हुआ रहे, तो जा बेटा भागीरथ, इके चटी बाजार में डॉक्टरीन मन से या डॉक्टर जे भी बैठल हुई सेकर से दिखाए के आवे। तो बाबा ई बात के कहेला, किकर से कहेला? भागीरथ से। तो बात कहलक के तो बाबा, तो आंसर हो जाए हिया बाबा। अब सातवां जो नंबर है सेकर से प्रश्न है कहनी कर अंगना कर तुलसी कर प्रश्न अंगना कर तुलसी कर मुताबिक कहनी में के हर टेम्पू चटी के हर कर टेम्पू जो है चटी जात रहे? तो राम जी कर, लक्ष्मण जी कर, भरत जी कर, राजू जी कर। तो के कर जात रहे? राम जी कर। अंगना कर तुलसी कहानी में सावित्री कर ननंद ले का नाम रहे? बबीता, गीता, रीता, सुजाता। तो इकर का नाम रहे? गीता, यानी भागीरथ कर बहिन का नाम गीता रहे। अंगना कर तुलसी कहानी में चटी बाजार में का कर आयोजन हो रहे? जतरा लाग रहे, स्वास्थ्य मेला लाग रहे, गेंदा मैच होवत रहे, पुलिस बहाली कर है ना हुआ होवत रहे। तो का होवत रहे? स्वास्थ्य मेला लाग रहे। अगला सवाल है डॉक्टर भागीरथ के कैसन खान पान वाला खाना पीना कर ध्यान देवे के लिए बात करलक? विटामिन वाला, कार्बोहाइड्रेट वाला, एनर्जी वाला, देवल शोभे। तो स्पष्ट रूप से हुआ विटामिन वाला लिखल रहे, होना तो सब चाहिए, लेकिन स्पष्ट रूप से जो किताब लिखल में है, किताब में लिखल है विटामिन वाला, तो हमने आंसर ए मान के चला थी। अगला सवाल है डॉक्टरी सावित्री के ताकत और कर वास्ते का दवाई कर गोली दिले? आयरन, आलू मटर, कार्बोहाइड्रेट, कुछो नहीं, तो आयरन कर गोली दिले, खून कर कमी रहे सेले। भागीरथ कर मूसी ले का नाम रहे? सावित्री, फेकनी, डेकनी, सुरजी। तो इकर का नाम रहे? फेकनी। अंगना कर तुलसी कहानी में देवल कथन शुरू शुरू किकर है के से बताए के शुरू शुरू है के मैया बेटा जन्मावे, बेटा से घर इंजोर हुएला किकर है के? तो ये किकर है के फेकनी कर मूसी अगर है के, तो ऑप्शन ए ही सही है के, तो बाकी ऑप्शन हमनी नहीं पढ़ा थी। चला 14वां नंबर का क्वेश्चन देखा थी। सुन ही आइज कल डॉक्टर मन ठन पेट में बेटा बेटी कौन छुआ अभी से के पहले बताए मशीन रहेला, तो है तोहरे के पहले ही पता लगाए लेक रहे। ई कथन के कह सकेला? उकर मोशी। तो बाबा मोशा कर, मोशी कर, my कर। तो मोसी कर दिमाग में तनी समाज कर पुरुष सत्तात्मक वाला तनी ज्यादा हावी रहे, कहत रहे कि बेटा हाँ ना कर, तो वह ई सब आइडिया देवत रहे, तो मोसी रहे। बाद में उकर बहिन जे है से उके समझाएला। आगे कहल सवाल है जाय देनी दीदी अब जे हवी से हवी, इकर में केकरो बलजोरी नी होवेला और नी चलेला, हमरे पढ़ लिख के भी इतना गंदा विचार काले काले रखब, बेटा हुई चाहे बेटी, इकर में है ना बेटा पुतहु कर का दोष। तो के कही हुई? तो फेकनी के समझात रहे कि उकर बहिन यानी कि सावित्री कर साइज, तो ओहे कही हुई। तो सावित्री कर साइज, भागीरथ कर बाप, भागीरथ या सावित्री, तो के समझात रहे? सावित्री कर साइज। अगला सवाल है सावित्री कर साइज कर अनुसार बेटी घर का रहना? अंगना कर तुलसी, अंगना कर नीम, अंगना कर अंबा, कुछो नहीं। तो चैप्टर का नाम है कि अंगना कर तुलसी, तो इसका आंसर ए हो जाए। फिर अगला सवाल है क्वेश्चन नंबर 17 और दूसरा सवाल है। कहनी अंगना कर तुलसी में जोन खन एक छाइन भीतरे दुई ठिन से धुंगिया उठेला, उ माय कर कर्जा का लखे लागेला? कर्जा में छुरी चला लखे, कर्जा में आरी चला लखे, कर्जा में बम चला लखे, कर्जा फाटिक चले। तो कर्जा में छुरी चलाल तरी लागेला, से चीज हिया होना चाहिए, ठीक ना? तो ई तरी हिया ई देवल है। चलो आगे। हिया एक सवाल है कहनी में किके सिरजनहार कर सुंदरई और घरक लक्ष्मी कहल जाए? सावित्री के, भागीरथ के, बेटा के, बेटी के। तो एकर आंसर का हो जाए? बेटी के। तो ई तरी हमनी मंजर भाग 2 कर जे सब कहानी रहे, से के हमनी समाप्त कर लेली। अब आगे हमनी नाटक के देखे कर प्रयास करब। आरी चलालक होलक होई हिया, वही चीज हम देखत रही कि छुरी नहीं हुई, यहाँ का हुई? आरी चलाए लखे। से ले हम तनी से देखत रही कंफ्यूजन। तो कंफ्यूजन में नहीं रहना है। तनी कखनो कखनो हो जाला, बहुत सारा चीज ध्यान में है ना उतर जाएला, तो रउरा मन के है ना कि पढ़ते रहना चाहिए और कंफ्यूजन एग्जाम हॉल में नहीं होना चाहिए, है ना? जैसे एखन हमके होलक, से तरी नहीं होना चाहिए। तो मिले नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए जय हिंद।